नमस्कार। रउआ सुनत बानी भक्ति बानी। हम रउआ के बताइब कि काहे आपका पत्नी ही आपका कर्म है। कभियो सोचले बानी कि जे औरत आज आपका पत्नी बनल बाली उ तोहरे जीवन में ऐसे ही नाही आइल बाली। ई न त संयोग बा, न परिवार के, बाकी न समाज के दबाव। ई सब ब्रह्मांड के एगो गूढ़ योजना का हिस्सा बा। परमहंस योगानंद जी कहले बालन कि जीवन में जो कोई आदमी तोहरा लगे आवेला उ तहार कर्म का परछाई बन के आवेला। आज जब बात पत्नी क होखे त ई कर्म क सबसे गहरा रूप बन जाला। शादी खाली दूगो तन के मिलन ना, ई त दूगो आत्मा के पुनर्मिलन ह। ई मिलन एह जन्म क अलावा कई जन्म क अधूरा और अधूरी कहानी के पूरा करे खातिर होला। हो सकेला पछला जन्म में तू एह आत्मा से कुछ वादा कैले रहला, कुछ अधूरा छोड़ले होइब, आ कौनो दुख देले होइब। ब्रह्मांड कुछ भूलेला ना, उ हर सुख दुख का हिसाब रखेला और सही समय पर वही आत्मा से फिर मिलावेला, ताकि जे अधूरा हर हालत में उ पूरा आत्मा के विकास के राह होला। पत्नी तोहार कर्म का आईना है। अगर तू पछला जन्म में प्रेम आ इज्जत देले रहता त उ एह जन्म में तोहार जीवन में सुख शांति लेके आवती। अगर धोखा देले रहता त उ तोहके एह जन्म में सिखावे आइल बाड़ी कि दुख का स्वाद का होला। योगानंद जी कहले बालन कि ई डराए वाला बात ना, बल्कि जागे के समय बा। पत्नी खाली तोहार बीते कर्म का फल ना, उ तोहरे भविष्य के बीज है। जैसन तू आज उनकर संगे व्यवहार करब वैसने तोहर अगला जन्म बन जाए। सावित्री सत्यवान की कहानी याद कर। सावित्री अपने पतिदेव के मृत्यु से बचावे खातिर यमराज के सामने खड़ा हो गए रहे। सत्यवान का कहानी याद कर। सावित्री अपने पतिदेव के मृत्यु से बचावे खातिर यमराज का सामने खड़ा हो गए रहले। उ लड़े ना, उ प्रेम आत्मा के बंधन से जीतले रहले। राम सीता के कथा में भी इहे सत्य दिखेला। चाहे वनवास होखे, अपहरण होखे या अग्नि परीक्षा, ई सब आत्मा के अनुबंधन के हिस्सा रहे। बहुत बेर जब हम पहली बार कोनो आदमी से मिलल जाई त गहरा जुड़ाव लागेला, तब ई खाली आकर्षण ना होखे, ई पुरनका जन्म के पहचान होला। कुछ लोग तुरंते आपन लागे लागेलन, आ कुछ लोग लाख कोशिश पर भी मन के कोना में जगह ना बना पावत। पत्नी तोहरा जीवन के सबसे करीबी आत्मा ह। उ तोहरे कमजोरी आ अच्छाई दोनों देखेली। उ तोहार खुशी में साथ हंसेली, तहरा टूटला में चुपचाप खड़ा रहेली। कई बेर तू सोचला कि उ समस्या ह, बाकी सच्चाई ई बाकी उ तोहरे आत्मा के गुरु ह। ओकर सवाल शिकायत तोहरा भीतर झांक के देखे का मौका देला। योगानंद जी कहले बालन कि कर्म पत्थर पर लिखल लकीर ना, ई मिट्टी के जैसन होला, जे प्रेम, धैर्य आ सेवा से नया आकार पावेला। अगर तू अपने साथी के साथ प्रेम आदर से जियब त रिश्ता अपने में मधुर बन जाई। माता अनुसुईया का कथा ई सिखावेला कि सच्चा जीवन साथी कबहियो रुकावट ना बनेला, उ त आत्मा के विकास में सहायक होला। पति पत्नी दो नाविक के जैसन होला, जे जीवन के नदी के पार कर रहल बानी। अगर दोनों विश्वास आ समझ से चप्पू चलाए त नाव आसानी से पार हो जाए, लेकिन अगर एगो खींचे आ दूसरा रोके में लग जाए त नाव घूमे लगी। एह से रिश्ता में समझ, धैर्य आ माफी बहुत जरूरी बा। कई बेर जब रिश्ता कठिन हो जाला त लागेला कि ई साथी हमरे खिलाफ बा, बाकिर असल में उ आत्मा का परीक्षा ह। ई एगो जगह ह जौना से तोहरा भीतर सोना तप के उज्जवल होत बा। योगानंद जी कहले बालन कि
जब भगवान चाहेला कि कौनो आत्मा जल्दी ऊपर उठे त ऊ उनकरा जीवन में कठिनाई भेजेला। ई दुख सजा ना बल्कि शिक्षा है। याद रख, हर पत्नी तुम्हारी ट्विन फ्लेम ना होखेली, बाकी ज्यादातर तोहार कर्मिक साथी होखेली जे पुरनका हिसाब सुलझावे आइल वाली। कुछ में सहज प्रेम मिलेला, कुछ में झगड़ा, बाकी दोनों में सीख छुपल होला। बात ई ना कि रिश्ता कैसन बा, बात ई बा कि ओकरा से का सीखत बाड़ा। योगानंद जी 5 साधारण उपाय बतौले रहलन। रोज थोड़े देर दोनों साथ में ध्यान कर। रोज एक बात बोला जवन तू अपने साथी खातिर आभारी बाड़ा। रात में सोए से पहले मन से माफी के संकल्प ल, बिना अपेक्षा सेवा का भाव रखा और रोज कुछ पल हंसी के बाटा। ई 5 उपाय धीरे धीरे दिल में जख्म के घुला दी, मन के करवाहट मिटा दे। योगानंद जी 5 साधारण उपाय बतौले रहलन। रोज थोड़ा थोड़ा देर दोनों साथ में ध्यान कर। रोज एक बात बोला जवन तू अपने साथी खातिर आभारी बाड़ा। रात में सोए से पहले मन से माफी के संकल्प ल, बिना अपेक्षा के सेवा भाव रख और रोज कुछ पल हंसी का बाट। ये 5 उपाय धीरे धीरे दिल के जख्म के घुला दी, मन के करवाहट मिटा देला, आप प्यार के ऊर्जा बहा देला। हंसी रिश्ता के औषधि है जे तन मन के तनाव तोड़ेला और आत्मा के बीच नई रोशनी जगावेला। कर्म बदलल जा सकेला अगर प्रेम, सेवा आ प्रार्थना से जीवन जिएला त। अगर तू अपने साथी के खुशी में सच्चा आनंद पावतल, ओकरा कमजोरी पर धैर्य रख, ओकर सफलता में गर्व महसूस कर, तब तोहरे जीवन में शांति उतर जाई। पत्नी तुहार कर्म है, बाकी वही तुहार सबसे बड़ा वरदान भी बन सकेली अगर तू ओकरा साथ प्रेम, दया और सम्मान में रह। जैसे जैसे इस समझ गहरा होत जाई, वैसा ही हर तकरार छोट लागे लागी आ हर दिन तोहरे सामने भगवान के आशीर्वाद बन के आई। अब आंख बंद करा और अपने पत्नी के मुस्कान के याद कर, जे पल उ चुपचाप तोहरे खातिर कुछ कहले रहली। ओके भगवान के रचना समझ के दिल से आभार माना। धीरे धीरे जब तू एह भावना के रोज जियब देखब, तोहार रिश्ता बदल जाई, कर्म हल्का हो जाई और जीवन में व्यवता उतर जाई। अगर ए कथा से राउर मन के छू गइल होखे त अगर ए कथा राउर मन के छू गइल होखे त ई वीडियो के लाइक करी, शेयर करी और भक्ति बारी चैनल के सब्सक्राइब करी, घंटी दबाई ताकि नया कथा की खबर तक। अगर ए कथा